बेटा, हमरा से अगर कोनो गलती भयल होगी, हमार बेटी के ख्याल रखियो। गाड़ी रोका। रउआ कहाँ तक पढ़ ले बानी? का भइल बेटी? मम्मी, हमरा साथे धोखा भइल बा। ई 10वीं फेल बानी और ये बात हमरा से केहू बतैलस भी ना। जौन होखे के रहल ऊ त हो गइल बेटी। अभी सब बहस करके कौनो फायदा नहीं के। अब तो कुछ ना बदल सकेला ना। देख बेटा, अब तो तोहार मांग में सिंदूर पड़ गइल बा। अब तोहार जीवन ही नहीं, दोनों परिवार के प्रतिष्ठा के बात बा बेटा। पापा, हम समझता नहीं कि दोनों परिवार के प्रतिष्ठा के बात है, और हम यूं समझता नहीं कि आपके इज्जत के भी बात बाबा की। अगर ये रिश्ता में हमके सुखी रहे के बाद तो हमके अपना पति के सम्मान करे के पड़ी, और वो सम्मान हम तब भी कर पाई जब भी हमारे को शर्त माने खातिर तैयार हो जाइए। कैसन शर्त बिटिया? देखी, मांग में सिंदूर तो पड़ गई बा, और हमकी शादी से भी कोनो एतराज नहीं के। बाकी हमार बिया एगो 10वीं फेल से भइल बा, पर विदाई ना हुई। हमार विदाई तब भी हुई जब ही 10वीं पास कर ली है, और ओकरा आगे अपन पढ़ाई जारी रखिए, ना तो हम जिंदगी भर शादीशुदा होखला के बाद भी अपना मायका में ही रह। गलती तो हमरा से हो गई बा बिटिया। हमरा सब कुछ साफ साफ पहले ही बता देवे के चाहत रहे, लेकिन हम तहरा आभारी बनी कि तू हमरा प्रतिष्ठा के ध्यान रख लू। यही से तारा के एगो वचन देता नहीं कि अब तहर विदाई तबे हुई जब ही 10वीं पास हो जाए। चल रे, एकदम चुप। अरे सुनी तो। का भइल जी? रउआ बतावत काहे नहीं की? आखिर दुल्हन आइली काहे नहीं? हमार विदाई तब भी हुई जब ही 10वीं पास कर ली है, और ओकरा आगे अपन पढ़ाई जारी रखिए। आज जौन वहां भइल ना, बड़ी मुश्किल से हम बर्दाश्त के लिए बानी, बड़ी मुश्किल से। और एक के जिम्मेदार तू, तार भाई और तार नालायक औलाद बा। अरे अपना औलाद के इतना अंधा प्रेम ना करे के चाहिए कि ओकर जीवन बर्बाद हो जाओ। एगो बात कान खोल के सुन लो, आज के बाद ओकरा जीवन में तोहर दखल देहल बिल्कुल बंद। हम ओकरा के वचन दे के आइल बानी, हमरा वो वचन के निभावे के बा, ओकर भरम रखे के बा। अब चाहे जैसे भी होके, अब हम ओकरा के 10वीं पास कराए बस।